जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आई हमरे एगो फगुआ गीत पे चर्चा करब, फगुआ राग पे चर्चा करब। और फगुआ राग जे है, बसंत पंचमी कर ओर से झंडा तक चलेला। और बसंत पंचमी जैसे बसंत कर मौसम शुरू होएला, नागपुरी समाज में फगुआ गीत कर बहुत जबरदस्त प्रभाव देखे के लिए मिलेला। फगुआ, फगुआ पुछारी, फगुआ, पचरंगी रंग जैसन राग जे है, बंगला झूमर जैसन राग मन जे है, सेकर प्रभाव बहुत अधिक बढ़ जाएला। पुरुष प्रधान नृत्य संगीत हुए कर चलते, बसंत मौसम कर जे उमंग है, सेकर चलते बसंत राग कर गीत मन में बहुत जबरदस्त प्रभाव देखे के लिए मिलेला। नागपुरी समाज में भी कर जबरदस्त प्रभाव रही है। फगुआ राग कर गीत संगीत कर धूम रही है। और खास करके फागुन कर महीना में जब होली कटाए, फगुआ कटाएला, उ बेरा चाहे ओकर बाद भी अथी झंडा तक और ओकर पहले जब बसंत पंचमी और होवेला, तब से ही फगुआ कर नागपुरी समाज में धूम है और धूम रहेला। और हमरे कर बहुत पुराना कवि मन में भी फगुआ कर बहुत जबरदस्त पकड़ रहे। बहुत सारा ऐसा कवि मन है जो खाली फगुआ राग पे गीत लिखे, फगुआ गाए हैं। बहुत ऐसा कलाकार मन है जे लिख नहीं खाए, नखे लिख, लेकिन गीत मन के गावे ना, तो फगुआ राग कर बहुत प्रसिद्ध प्रसिद्ध रचना मन है। और इकर में बहुत बड़ नाम है एक घासीराम महली, जो महाकवि घासीराम है, जिनकर किताब नागपुरी फाग से तक फगुआ से रिलेटेड है, पूरा फगुआ से संबंधित है और 1911 ईस्वी में प्रकाशित हुए रहे बम्बई से। तो नागपुरी समाज में कई किस्म कवि मन, अनूप राय मन हो गए, चाहे और भी बहुत सारा जो कवि मन है, जे मन लिखले, गाले, बहुत ऐसा नाम है जेकर में घासीराम, बरजूराम, हनुमान सिंह जैसे ऐसा बहुत सारा जे नरहरिदास, ऐसा बहुत सारा नाम है जे मन प्राचीन कवि चाहे मध्यकालीन कवि मन है। कुछ आधुनिक कवि मन भी फगुआ से राग से संबंधित बहुत सारा गीत मन कर रचना कर लें। और ये पुरुष प्रधान गीत में बहुत सारा चीज देखे के लिए, सुने के लिए भेटाएला, सब संगीत, बहुत सारा चीज। तो हमके वो गीत बहुत प्रिय है, बहुत पसंद है। शायद आपने मन के भी बहुत पसंद होगी। जे हमर एगो गीत है, बड़ा बाबा, हमर बड़ा बाप जे हैं, हमर जे बड़का बाप हैं कह सकीले, बड़ा बाबा कह सकीले, जैसन भी वो गावे ना और बहुत सुंदर गावे ना। हम तो शायद उनकर कॉपी नहीं करे पारब फगुआ में, चूंकि बहुत फगुआ गीत जाने ना और गावे ना पुरना पुरना गीत के। तो ओकरे से एगो हम मोती चुन के, जे हमके बहुत हृदय के, हमर हृदय के आगोश करेला, द्रवित करेला, पिघलाएला, वो बहुत सुंदर रचना है और बहुत कृष्ण भक्ति से रिलेटेड रचना है। और एक के देखल जाए गीत कर बहुत आनंद लेवे कर कोशिश करब, समझे कर कोशिश करे के और एकर भाव के भी समझे कर कोशिश करे के, संगे संग राग के समझे कर कोशिश करे के। हो सके तनी जे विद्वान मन है, जे हमर वीडियो विद्वान मन देखबे, अगर कुछ कमी बेसी हुई तो अपने मन सुझाव हमके कमेंट करके दे सके ना, ओकर से भी हम ओकर में सुधार करे कर कोशिश करब। और यही लेके नागपुरी कर नया नया चीज मन के लाने कर कोशिश करब। तो चलो, फगुआ राग में है, हमार बड़ा बाबा बहुत सुंदर गावे ना। समजिटा सुत पत सारी गे सजनी, श्री बिकावन के दुलारी। समजिटा सुत पत सारी गे सजनी, श्री बिकावन के दुलारी। ई फागुन माह से, फागुन माह से बसंत ऋतु आए रे, बसंत ऋतु आए पुगली से, ई मधुपुरे बैस गेल पुगली से। ई फागुन माह से बसंत ऋतु आए रे, बसंत ऋतु आए पुगली से, अरे मधुपुरे बैस गेल पुगली से। हाजी चैत बैसाख सरग चांदनी की जेठे सकल सुहान। हाजी चैत बैसाख सरग चांदनी की जेठे सकल सुहान। जेठ त्रिकाला गे अमृत रस पहा के बहुरी त्रिया जहागे। जेठ त्रिकाला गे अमृत रस पहा के बहुरी त्रिया जागे। बम बसंत बोले अति भारी गे सजनी, श्री बिकावन के दुलारी। बम बम बसंत बोले अति भारी गे सजनी, श्री बिकावन के दुलारी। चढ़ल बैसाख सलीन जल जोरा, उमड़ी बहे खिदोरा, तहाँ पर दादुली करे अंदोरा। चढ़ल बैसाख सलीन जल जोरा, उमड़े बहे खिदोरा, तहाँ पर दादुली करे अंदोरा। भादो महीना चढ़ल कतै दिना, रहल कतै दिना। भादो महीना चढ़ल कतै दिना, रहल कतै दिना। तीज करम अति भारी गे सजनी, श्री बिकावन के दुलारी। समझिटा सीता पट सारी गे सजनी, श्री बिकावन के दुलारी। चढ़ल असार सलीन जल जोरा, यहीं पर दादुली करत अंदोरा। भादो महीना चढ़ल कतै दिना, रहल कतै दिना। तीज करम अति भारी गे सजनी, श्री बिकावन के दुलारी। समझिटा सीता पट सारी गे सजनी, श्री बिकावन के दुलारी। तो कैसन लागलक ई वीडियो? एक छोटा सा प्रयास गीत के रूप में, फगुआ राग कर गीत, और एकर भाव बहुत अच्छा है, एकर प्रभाव बहुत अच्छा है, बहुत सुंदर गीत है। आपने मन के कैसन लागलक, जरूर कमेंट करके बताओ। और बहुत सुंदर गीत है, बहुत के हमारे बड़ा बाबा जी हैं, बहुत प्रेम से गावे ना और बहुत मधुर से गावे ना। तो लाए आइज लागिन इतने। कैसन लागलक ई वीडियो, आपने मन जरूर कमेंट करके बता। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।